हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, आज के समय में भोजपुरी इंडस्ट्री काफी प्रगति कर रहा बा। आज के समय में भोजपुरी इंडस्ट्री बॉलीवुड फिल्म के टक्कर दे रहा बा और लोगन के तरफ से ढेर सारा प्यार भी मिल रहा बा। लेकिन दोस्तों, हम आप सभी के बता दें कि भोजपुरी इंडस्ट्री में सब कुछ अच्छा चलने के बावजूद भी समय समय पर कुछ न कुछ सुर्खियां मिलत रहेले। जैसे आप सब कुछ समय पहले सुनले हो खब कि भोजपुरी एक्ट्रेस त्रिशा मधु की पॉर्न वीडियो काफी ज्यादा वायरल भइल रहा, जेकरे वजह से पूरा भोजपुरी इंडस्ट्री शर्मसार भी भइल रहा। त्रिशा मधु के ऊ वीडियो 22 मिनट के रहा, जिसमें ऊ अपने बॉयफ्रेंड के साथ हसीन पल के एंजॉय करत नजर आवत रहा। बाद में ई वीडियो वायरल हो गई रहा। ओकरे बाद आप सब सुनले हो कब कि प्रियंका पंडित के पॉर्न वीडियो काफी ज्यादा वायरल भइल रहा, जेमे ऊ अकेले ही हसीन पल के एंजॉय करत रहा। लेकिन दोस्तों, का आप सभी के पता बा कि भोजपुरी जगत के सुपरहिट गायिका निशा पांडे बियाह भइले के पहले ही माई बन गई बाटिन। जी हाँ दोस्तों, ये बात बिल्कुल सच बा। पूरा सोशल मीडिया पर इनकर जोरों शोरों से चर्चा हो रहा बा। तो दोस्तों, आज के ई वीडियो के जरिए हम आप सभी के पूरा कहानी बताए। तो सबसे पहले अगर आप ई चैनल पर नया बाटी तो चैनल के सब्सक्राइब और हाँ बेल आइकन के प्रेस जरूर कर दिया, ताकि हमन के आए वाला हर नया वीडियो के नोटिफिकेशन आप सभी के मिलत रहे। तो दोस्तों, सबसे पहले हम आपके बता दें कि आजकल निशा पांडे के नाम राजन पंडित के साथ जुड़ रहा बा, जिसमें राजन पंडित के ओरिजिनल नाम दिव्यांशु तिवारी बा। एक रिपोर्ट के अनुसार निशा पांडे और दिव्यांशु तिवारी काफी समय से एक दूसरे से प्यार करत रहे और दोनों के बीच कई बार शारीरिक संबंध भी बनल, जेकरे वजह से निशा पांडे बिना बियाह भइले ही मां बन गई बाटिन। एकरे बाद इहो सुनले में आवत बा कि दिव्यांशु तिवारी 25 लाख रुपया निशा पांडे से ठगले बाटे। सुने में आवत बा कि दिव्यांशु तिवारी निशा पांडे के प्यार के झांसा में लाके प्यार मोहब्बत के बाद कई के अपने प्यार में फंसौले और बियाह भइले से पहले ही माई बना दिहले। दोस्तों, ई परिस्थिति से साफ पता चलत बा कि निशा पांडे के सिर्फ और सिर्फ इस्तेमाल भइल बा। ई दोनों के बीच प्यार के शुरुआत साल 2019 में इंस्टाग्राम से शुरुआत भइल रहा। दोस्तों, ऐसा आदमी के आपन भोजपुरी जगत में कोनो जरूरत नहीं बा जे प्यार के झांसा में रखकर कोनो भी लड़की के दिल तोड़ दे। दोस्तों, लगा था कि दिव्यांशु तिवारी ई चीज के अपन बिजनेस बना लिए बा, काहे कि ऐसे पहले भी दिव्यांशु तिवारी ना जाने कितना लड़की के साथ ऐसा घिनौना काम कैले हो। दोस्तों, ऐसा बेईमान और खराब इंसान के भोजपुरी इंडस्ट्री से निकाल देवे के चाहिए और हमरे हिसाब से इनके देश से खदेड़ देवे के चाहिए। तो दोस्तों, आप सभी के आज के ई वीडियो कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में जरूर बतावल जाई। वीडियो पसंद आयल तो लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करल जाई। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।